व्यंग्यकार ला सादर आमंत्रित करत हंव। जेकर बिना होवय नहीं काहीं बूता काम, जेकर बिना होवय नहीं काहीं बूता काम, फाइल मन अरझे रहिथे माढ़े माढ़े जाम, फाइल मन अरझे रहिथे माढ़े माढ़े जाम, जम्मो झन लगाए हवय जेकर आय के आस, जम्मो झन लगाए हवय जेकर आय के आस, बोहारडीह ले आए हवय, नाम हवय विकास। बोहारडीह ले आए हवय, नाम हवय विकास। भैया मन उठव मत, दीदी मन उठव मत, काबर कि ये जो कवि हवय ना, ये मिर्चा डाले के काम करथे। हमन का हे, तेल लगा के काम करथन, गुदवा के काम करथन, हंसा के काम करथन, ये मिर्चा डाले के काम करथे। जतना भी दफ्तर से लेकर जतना भी व्यंग कसना रहिथे, ओला आप ये कवि के माध्यम से सुनहू। जोरदार कवि हे, लो जोरदार ताली के साथ स्वागत करो विकास कश्यप जी। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो सरस्वती मैया की जय। पहली तो अपन अपन नींद लगत तेला भगा लो, काबर महूं ऊंघाते हंव अउ सब ला जगाना हे ना, तो ये बड़ा दिक्कत के काम हे। तो अपन अपन स्वागत में सब कोई अपन अपन बर एक बार जोरदार ताली बजा लो। एमन अवसर नहीं दिस, मैं देवत हंव, हो सकथे बैठे ते मन अउ नहीं दिही, है ना? काबर सबे कोई अच्छा दिन के सपना नहीं देखा सके भाई, है ना? तो राज भैया बताइस बोहारडीह ले हे कि बहुत दूरिहा हे, अउ विकास तो उसने आथे, जैसे जैसे चुनाव 2-4 महीना बचे रहिथे ना, उसने उसने आथे। कोनो गांव देख लू, नहीं लगे रही लाइट वाइट ते 2-4 महीना बांचे रही ना, चकाचक बरत रहिथे। बंग बंग ले। नाली उली तुरंत साफ, तरिया उरिया में पानी एकदम टनाटन। हमरे गांव के बात हे भाई, है ना? तो मोर नाव विकास हे, मोर नाव विकास हे, जेकर बिना हर शहर हर गांव अधूरा हे, नेताजी के दांव अधूरा हे, अउ त अउ अवइया चुनाव अधूरा हे। अउ बढ़िया, त अउ बढ़िया। अवइया चुनाव अधूरा हे। विधानसभा निपटाए, लोकसभा निपटाए, पंचायत ला घलो निपटा दूहूं, तोरे जवाबदारी हे, है ना? बढ़िया। देख भाई, तुमन ला पंचायत मत निपटा दे, कोनो कोनो जगह इसना घलो होथे, है ना? हमन भोगे हन। काबर पत्रकार मन के त कामे हे, कहाँ कहाँ का होवत हे, ऐसे सोझ बाय नहीं पता चलत, खोदा खादी करके निकाल लेथन, आदत हे, है ना? कोनो मजबूर हे कि सकत, कोनो लाचार हे घलो कि सकत हे। बढ़िया, सबके अपन अपन तरीका हे, है ना? बढ़िया। तो आप ला पहिली गाँव जोड़ देथंव। खेती हे ना, बने करे बर हे खेती, बने करे बर हे खेती, त पुरखा के बात मन में मढ़ाए ले पड़थे। माटी ले कहूँ सोनहा धान चाही, त मया घलो बढ़ाए ले पड़थे। अउ आशीष पाए बर महतारी के, आशीष पाए बर महतारी के, माटी ला माथ नवाए ले पड़थे। बने रखे बर हे भुइयां, बने रखे बर हे भुइयां, त अकरस नांगर चलाए ल परथे, बने मेड़ म रेंगे बर हे, त कांटा खूंटी जलाए ल परथे। अउ बारह बहाना कर घर में खुसरे म काम नी बने। कोनो कोनो लइका ल तियार देबे, "पानी गिरत हे, राह न अभी घाम हे, ते ओ देती लाहंव," अइसे कहिथे। त बारह बहाना कर घर में खुसरे म काम नी बने, बेरा परे म लहकत घाम अउ बादर पानी म जाए ल परथे। वाह, बेरा परे म वाह, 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 बढ़िया, शानदार। पानी म जाए ल परथे। फोकट म नी होवय खेती, केसीसी लेथे सब कोई, पटा डरथे, अलग बात हे ना। शानदार। फोकट म नी होवय खेती, करजा म लदाय ल परथे, पानी भर म नी होवय, पछीना घलो बोहाय ल परथे। अउ कभू कभू एको बीजा नी होवय, तभो ले खेती कमाय ल परथे। शानदार, शानदार। किसानों को समर्पित यह रचना। तो अब किसान मन ह दफ्तर उफ्तर में जाथे त अतेक भोगथे ना, हाँ। मैं बता नहीं सकंव। मैं खुद बेरला बिजली ऑफिस के रेक हे ते में चढ़े हंव, त उहाँ ले एक ठक कविता निकलिस। गजब बने। आप मन कहूँ चढ़हू ना, त निकल जही, है ना? खंभा म नहीं कर। भर जाथे। का हे, साल भर ले फाइल अटके रहिस, उहाँ बाबू खुदे कहि दिस, "असकट होगे गा, निकाल ले चढ़ के," कि त पोथी हेरेन अपन, अउ जइसे फाइल निकालेन ना, त उहाँ ले एक ठक कविता निकलिस। स्वागत हे। काहे कवि मन से निकल जाथे। स्वागत। हाँ, तो जबर बने हे दफ्तर, हाँ। तीन पद के हे, चेत करके सुनहू, है ना, दफ्तर में का होथे। का हे, आजकल बबा मन जाथे, सियान मन, मतलब पुरुष जात जाथे, अइसे नहीं हे, नोनी मन ह, दाई मन ह, उहू मन दफ्तर जाथे, है ना, तो सबके अपन अपन कहानी हे। स्वागत। जबर बने हे दफ्तर हा, जबर बने हे दफ्तर हा, उहाँ किस्सा बहुत पुराना हे, थैली गरम होही बाबू के, तभे फाइल ला आगू जाना हे। परे रही कोनो कोंटा म, ककरो ल नहीं फोकट बनाना हे। अरे नगद नारायण अउ चाय पानी ही ओकर पुरखौती हाना हे। जबर बने हे दफ्तर, शानदार, शानदार। किस्सा बहुत पुराना हे, किस्सा बहुत पुराना हे। अउ नेवरनीन एक ठन वर्ड हे, शब्द आप जानत हो। स्वागत। नवा नवा जे जाही तेला नेवरनीन कस घुमाना हे। नवा नवा जे जाही तेला नेवरनीन कस घुमाना हे। Link fail, server down, website busy। अरे अब तो ऑनलाइन के जमाना हे, कतको लइका ल बीमारी समझे नहीं आना हे। बढ़िया। अउ सीसीटीवी घलो अरझे हे। बकायदा सब ऑफिस में ना सीसीटीवी घलो अरझे हे, फेर खर्चा पानी एकदम मुंह खोल के गोठियाना हे। जबर बने हे दफ्तर ह, उहाँ किस्सा बहुत पुराना हे। बढ़िया, बढ़िया, शानदार, शानदार। अंतिम पंक्ति। स्वागत। आदमी हार जथे, ऑफिस जावत जावत काम नहीं होथे, तहन कोनो नेता अधिकारी ल पकड़थे, जइसे तइसे निपटाथे, है ना? त कतेक ल दफ्तर घूमत रहिबो, कतेक ल दफ्तर घूमत रहिबो, चार दिन जीना खाना हे। लड़ मर के हम तैं का पाबो, हमला त बूता कराना हे। बस इही सुवारथ के दियार ह जब जन जन म चढ़ गे, त भ्रष्टाचार कहाँ सिराना हे? जबर बने हे दफ्तर ह, उहाँ किस्सा बहुत पुराना हे। शानदार, जोरदार ताली के साथ स्वागत। किस्सा बहुत पुराना हे। किसान मन के समस्या पे आधारित ये रचना रिहिस, बहुत सुघर। जब किसान मन गांव के कोनो काम ल लेके जाथे तो कइसे घूमथे, वही ये पंक्ति में हवय। जोरदार ताली के साथ स्वागत करो विकास भाई बर। है ना, अउ बजट का हे, विधानसभा होथे, लोकसभा होथे, पंचायत चुनाव उनाव, तो बजट चलथे। फेर ओकर बर ओतका करोड़ निकलिस, ओकर बर ओतका करोड़ निकलिस, का करता कही तेकर पता नहीं हे। फेर निकलथे उहाँ ला, है ना। तो देख बजट ला बजे पड़े हे, देख बजट ला बजे पड़े हे, महंगाई रस्ता रोक खड़े हे, शिक्षक बजट बीमार पड़े हे। पढ़ना तही मन ल हे, थोड़ा कम हल्ला करो, है ना? ठीक है। शिक्षक बजट बीमार पड़े हे, स्वास्थ्य बजट लुलवात खड़े हे, अस्पताल म भीड़ लगे हे, डॉक्टर मन के कमी पड़ गे हे, फेर भर्ती अरझे परे हे, अउ सरकार ह मीम बनावत चुनावी सपना म ऊंघावत खड़े हे। वाह, बढ़िया, शानदार। देख बजट ला बजे पड़े हे, बढ़िया, देख बजट ला बजे पड़े हे। अउ आज भी हमन ला बरा खवइस, त बरा बनइया मन बर घलो पंक्ति होना चाहिए, नहीं, खवइया मन बर तो होबे करथे। बढ़िया। भैया पढ़िस कहाँ हे गा? वैद्य जी हे। वाह, बरा खाए मंतर उधर फूकत हे, बरा उरा खा, है ना? त बरा, हमन बरा खा हन, वो आप ला बरा सुना के हंसवावत हन, अब खवात नहीं सकन अभी, है ना? वो राजू भैया करही, इहे किहे। अरे बरा रे बरा, अरे बरा रे बरा, कइसे बनाए तैं हर, मोर मन हर तरसत रहिगे खाए बर। उरिद ल पीसे रे सील लोढ़ा म, उरिद ल पीसे रे सील लोढ़ा म, अपन हाथ ल कुचर परे जौंहर भोरा म। मोर बानी के कइसे तोला झार चढ़ गे, मोर बानी के कइसे तोला झार चढ़ गे, जम्मो मिर्चा ल मिंझारे मोरेच भर म। भपका बारे कस, भपका अभी के मन तो जानत घलो नहीं होही किथों ते। भपका बारे कस, तैं हर आगी ल सिपचाए, अउ आज बाहिर भगा गे रे तोरेच डर म। अरे बरा रे बरा, कइसे बनाए तैं हर। अउ खाहूंच कहिके तोर मन ललचाए, खाहूंच कहिके तोर मन ललचाए, फेर कोनो देख लिही कहिके बिकट डर्राए। अरे चूल्हा के धुंगिया ह आँखी म पर गे, चूल्हा के धुंगिया ह आँखी म पर गे, भितरहिन बपरी आँखी ल रमजे, अउ ओतकेच बेरा म बिलई ह झपटे। ओतकेच बेरा म बिलई ह झपटे, जी मरे जौंहर आगी हर बरगे। भगवान जाने कइसे, भगवान जाने कइसे ते बाँच गे बिलई हर। अरे बरा रे बरा, कइसे बनाए तैं हर। अंतिम पंक्ति में लोग लइका सियान बरा बनाथे, ते मन चेत करके सुनहू ना। लोग लइका सियान जम्मो ल बांट के तारे, बने बने बनाए के कि सब तोर नाव ल गोहारे। तोला दर्रे कस लागे रे बरा के बनावत ले, तोर मन हर हो गे अब ससन भर सुरताए बर। अरे बरा रे बरा, कइसे बनाए तैं हर, बरा रे बरा, कइसे बनाए तैं हर। भूख अउ मनखे, अब बरा खा डरे, ओकर बाद भूख देखव आप, है ना? एला निकाल। एला उहिती सेट कर देबे दिलीप भैया, हमर नहीं होय, आप मन के हो गे त हटा सकत हव, है ना? काबर ए मंच में एमन सब शादीशुदी वाला ऋषि मुनि हे, अब हमन दुए झन कुंवारा बचेन, है ना? मैं अउ तैं नहीं भैया, ये जेन चंदन चुआ लगाए हे ना, तेन ह अभी अभी संग में कथा पूजन निपटा के आत हे, रोज बइठथे दुनों कोई। ये अउ हमर बहू गा। भूख अउ मनखे, मैं महिला सशक्तिकरण के बहुत समर्थन करथौं। अभी दाई मन के ज्यादा भीड़ हे, है ना, महू समर्थन करथौं, ऐसे बात नहीं है। फेर सबके अपन अपन घर के कहानी रहिथे। मैं महिला सशक्तिकरण के बहुत समर्थन करथौं, लेकिन घर म असमर्थ हौं, काबर कि मोर बाई के शक्ति बहुत हे। अइसन दुख कवि मन के ताय, ये राज भैया कहानी हे, मैं लिख दे हौं, है ना? तोर तो बिहाव नहीं होय गा। वाह, तब कैसे? अब ते बताथत नहीं त लिखे बर तो लगही भाई, अब तैं नहीं लिख सकत, ते हमन लिख देन गा। अच्छा, है ना? वहाँ दे खैरझिटी वाला भैया हे, ओकरो अपन तकलीफ हे, कभू ससुरार गे हे कहात हे। पहली ले तैयारी करके रखे जाथे। जरूरी हे भैया, अब तुंहर मन सन हन त अतेक अनुभव होई गे हे, त लिख लेथन। मैं महिला सशक्तिकरण के बहुत समर्थन करथौं, लेकिन अपन घर म असमर्थ हौं, काबर कि मोर बाई के शक्ति बहुत हे। अइसन दुख कवि मन के ताय, घर आ, घर आ, घर आ जल्दी कहिके बाई जी ह फोन लगाय। एला आ घलो गे होही अभी उहन ला। सम्मेलन म गे हे तिहाँ बाई के टेंशन म कहीं कुछु हो झन जाय कहिके बरोबर पियय न खाय, अउ घर के मनखे ल देख, अउ घर के मनखे ल देख कइसे हे आराम फरमाय। अतेक बड़ बड़ मंच म बइठे हे, घर के ल त सुनय नहीं, अउ बाहिर म सुनाय बर जाय। आही अपन खा पी, आही अपन खा पी कलेचुप लात तान के सूते जाय। सकरी ल घलो लगा दिन हे, का टेंशन हे नहीं, गे हे तेन जानय अपन, गाँव जाय गंवार कहाय किथे, अइसने वाला स्थिति हे। आही अपन खा पी कलेचुप लात तान के सूते जाय, सकरी ल घलो लगा दिन हे। घर पहुंच के कवि चिल्लाय, मैं आ गे हंव, मैं आ गे हंव, दरवाजा ल खोले जाय। घर भीतरी ल बाई चिल्लाय, वो त घर में रहिबे नइ करय, आप हव गलत पता में आय। चिल्लावत ले, चिल्लावत ले जब राज भैया गला सुखा गे, तब ले देख दरवाजा खुलथे। त बाई कहिथे, उहिती नइ रुक जाते, सतेक रात के काबर घर आय? अतेक बड़ बड़ मंच म बइठथे। बाई कहिथे, उहिती नइ रुक जातेस। नहीं, कभू कभू ये देख के पढ़े वाला म घलो ना भोरहा हो जाथे, है ना? अतेक रात के काबर घर आय, उहिती नइ रुक जातेस। तभो बाई के जीव हे कहाँ टंगाय, वो बेग ला टमड़त जाय। बता मोर बर तैं कतका का का लाय, पानी तक ला पूछत नइ हे। कभू कभू होथे अइसने, पानी तक ला पूछत नइ हे, कवि बिचारा अब काला बताय। हाथ गोड़ धोइस, अलवा जलवा, हड़िया लागे छुछुवाय, जम्मो बर्तन ठलहा पाय, वोकर जी भूख म रहे कल्लाय। अब भई सांझ कन के खाय खाय 12-1 बजे जात हे, वोकर जी भूख म रहे कल्लाय। पापी पेट के भूख मनखे ल का का नइ सिखाय, पापी पेट के भूख मनखे ल का का नइ सिखाय। बाई जी के नखरा चलते रहय, मोला नींद आवत हे कहिके बाई ह अपन जांगर बचाय। अब कवि बिचारा घर म आधा रात के कोन ल काला बताय भई, आधा रात के कोन ल बताय जाबे, याद अइसे होगे कहिके। कभू रांधे नइ रहय, तोला बताय जाही, ते बताबे अपन घर के, बड़ा होशियार आते हो ना। कवि बिचारा घर म आधा रात के कोन ल काला बताय, कभू रांधे नइ रहय, तेन आधा रात के चूल्हा फूंकत जाय। एकरे गति हे, मोला बताबे कहात हे। देखत हस, आधा रात के चूल्हा फूंकत जाय, साग के झंझट भले नइ करिस, फेर भात अलवा जलवा बनाय। अरे अपनेच पेट बर ताय, अपनेच पेट बर ताय कहिके अलवा जलवा बनाय। चटनी लकर धकर पीसत जाय, मिठावत रहिस कनही कोन जनी गा, फेर वो बपरा, वाह, मजा आगे कहिके लकर धकर गपागप लीलत जाय। अरे पापी पेट के भूख मनखे ल का का नइ सिखाय, पापी पेट के भूख मनखे ल का का नइ सिखाय। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। है ना? अब ये पापी पेट के भूख कहाँ कहाँ तक जाथे? जेन दफ्तर ले में शुरू करे ना, उहाँ जाथे। आदमी के नजर नइ जाय तिहाँ तिहाँ तक जाथे पापी पेट के भूख ह। बाबू के लालच बढ़ाय, बाबू के लालच बढ़ाय, तनखा ल जादा घूस खाय, अड़हा ला गियानी बनाय। बाबू के संग संग नोनी मन घलो हे आगू आय, जंगर चोट्टा घलो पसीना चुचवाय। हमर अइसन मन रात बिकाल ले कविता कहिके पइसा कमाय, पइसा कमाय। अउ सुनव संगवारी, अउ सुनव संगवारी, मैं भले काहीं काहीं रहंव, मैं सच ला सच कहिथंव, तेकर सेती मोला मोर बाई ह भाय। अरे पापी पेट के भूख मनखे ल का का नइ सिखाय, पापी पेट के भूख मनखे ल का का नइ सिखाय। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत शानदार। अउ मैं कले खबर लिखे रहेंव, अउ अभी लगभग 15-20 दिन होगे, एकर पहिली घलो अभी कॉर्पोरेट सेक्टर, मतलब उद्योग विभाग के जो नजर हे ना, तेन हो सकथे अभी नइ आय होही, लेकिन हमन आत रहेन त तकरीबन लगभग 100 एकड़ के भांठा हमन देखे होबो, ये दार गांव के पीछे हे ना। तो जउन भांठा का हे, हमन भांठा ल देखतेच हन, लेकिन अइसे अइसे देखइया हे, देखही त ओला छोड़बे नइ करय, हे ना। अभी एला हमन भोगत हन, जउन बारूद फैक्ट्री हे ना, उही जगह आसपास हमर मन के गांव हे, ये उही गांव के वासी हे, अउ उही जगह भी बोरसी हे। उद्योग विभाग उहाँ 45 एकड़ अपन नाम में कर डरिस, गांव वाला मन कुछ नइ कर सकिस। अउ उही लगभग 51 एकड़ के डिमांड अउ हे, तो अइसे तइसे 100 एकड़ हो जाथे, हे ना। वो मंत्री संत्री जगह जात हे, आश्वासन के सिवाय कुछ नइ आते। तो आप अपन गांव ल बचाव, गांव में काहे शहर कइसे समावत हे। नइ बाचिस तोर गांव संगी रे, नइ बाचिस तोर गांव संगी रे, देख अब शहर समा गे हे, अउ करिया करिया धुआं उड़ावत देख अब गांव म आ गे हे। नवा सड़क ले शोर उड़िस, एक आध ठन अंगसी संगसी भी निकल जही ना, तुहन अलग टाइप के जउन विभाग हे, वो पहुंच जही आपके गांव में। नवा सड़क ले शोर उड़िस, हमर बढ़वार के दिन आ गे हे। बड़े बड़े जिहां भवन बनिस हे, मया के चौपाल सिरा गे हे। फैशन देखत अब के मनखे, फैशन देखत अब के मनखे, देखमरी म मोहा गे हे। आमदनी अठन्नी अउ खर्चा रुपया हो गे हे। गाड़ी अउ मोबाइल हर जिनगी के जोखा हो गे हे। खेती माटी बर जबर जांगर लगथे, अब मनखे म अलाली समा गे हे। उदाली मारत, उदाली मारत बइठ के खाइस जेन, उकर पुरखौती के भुइयां बेचा गे हे। अब के मनखे म दया मया नइ हे, सुवारथ हर जबर समा गे हे। पंचायत म, पंचायत म नियाव नइ बाचिस, अउ थाना कचहरी सब बर सरा हो गे हे। नशा के लहरा लगत गली म, नशा के लहरा लगत गली म, अउ रोज के संझा झगरा हो गे हे। गांव आवत हंव संगवारी कहिबे, त वो गांव छोड़ शहर भगा गे हे। गांव के सुरता म, गांव के सुरता म अब सांस फूल जाथे। देख अब कइसन जमाना आ गे हे। नइ बाचिस तोर गांव संगी रे, देख अब शहर समा गे हे, देख अब शहर समा गे हे। अउ आजकल गांव के नेता मन घलो शहर चल देथे। एक अंतिम रचना। हमरे गांव के सरपंच रायपुर में रहिथे, शनिचर, इतवार अइसे एक आध दू दिन कोनो कोनो दिन आथे। अब अभी चुनाव हे त रेगुलर ड्यूटी करत भई। कभू कभू गांव मा, कभू कभू गांव मा बड़ दिन बाद आज झड़ी होए हे, झड़ी होए रिहिस ते लिखे रहेंव। नरवा कहात हे ओकरो शान बाढ़य, ऊपर म ऊंचहा पुल बना, हरियाली संग फोटो खिंचवा, दू चार लाइन लिख, अखबार म बड़े बड़े फोटो छपवा। कतेक दिन ले शहर किंजरत रहिबे, कभू कभू गांव मा, कभू कभू गांव मा। तरिया ल थोरिक झांक, तरिया ल थोरिक झांक, अउ पानी कहाँ तक हे वहू ला नाप। असाढ़ म तरिया सुखाय परे हे, इही दिन देखे के बाँचे का? बिजली रानी उड़ा जथे, ताकेश्वर के समस्या हे एकरे गाँव के। बिजली रानी उड़ा जथे, कभू टार्च धर के तहूँ दू कौंरा खा। अरे कतेक ला शहर किंजरत रहिबे, कभू कभू गाँव म आ। गाड़ी कहूँ चल जाही, गाड़ी कहूँ चल जाही त गली म निकल, चिखला म थोरिक गाड़ी चला, गाड़ी ले उतर, चिखला म पाँव मढ़ा, नाली मन ठिकाना म नइ हे, नाली मन ठिकाना म नइ हे, एक अंगुर संभल के चल, थोरिक चौक तक जा, आवास के आस म घर फूटे परे हे, पइसा नइ आए हे, बाबू ला बला, कतेक ला शहर किंजरत रहिबे, कभू कभू गाँव म, कभू कभू गाँव म। बहुत बढ़िया, धन्यवाद, बहुत बढ़िया, आभार, बहुत बढ़िया। जोहार। बहुत बढ़िया, एक बार जोरदार ताली से स्वागत भाई विकास कश्यप के लिए।